जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल सीजी देसी लाइफ स्टाइल में आप मन के स्वागत करत हूँ संगवारी हो। जैसे कि मैं बनाहूँ आज बिल्कुल सीजी स्टाइल में संगवारी हो दूध फरा, और एला बनाहूँ मैं झारा से संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बनाए के स्टार्ट करथन। ओकर पहले मोर वीडियो ला लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना संगवारी हो। देख सकते हो कितना बढ़िया हमर ये दूध फरा बन के रेडी होए। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो दूध फरा बनाए के। तो सबसे पहले संगवारी हो, यहाँ पास देख लो, यहाँ पास मैं ले हूँ 2 कप पानी ले हूँ संगवारी हो। तो ये पहला कप और ये हो गए दूसरा कप। तो एला मैं गरम करे बर रख देथव अभी। पानी में उबाल आ गे संगवारी। 2 कप पानी में मैं हा 1 कप ले हूँ संगवारी हो आटा। ये चावल पिसान हरे संगवारी हो, अभी नवा चावल के पिसान हरे। अभी धान कुटा है संगवारी हो, नवा चावल अभी बहुत मिलत है, है ना। तो आप मन हा जरूर से नवा चावल के ही दूध फरा बनाना संगवारी हो। नवा चावल के में टेस्ट ज़्यादा अच्छा रहिथे, लचीलापन रहिथे संगवारी हो, एखर कारण से एखर दूध फरा बनाया जाथे। तो अगर आपके घर में ये नहीं है तो आप मन कोई भी चावल आटा ले सकथव। तब ले मैं सबो ल डालत हूँ संगवारी हो बढ़िया से। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से हो गए हे। तो ये अभी गरम है संगवारी हो, ठंडा होए के बाद ये अच्छा से हो जाही। तो अगर आप मन ला गिल्ला लगत है संगवारी हो, तो यहाँ पास आप मन 1-2 चम्मच यहाँ पास फिर से चावल पिसान डाल सकथव। मोला जरूरत नहीं है संगवारी हो, ठंडा होए बर मैं यहाँ रख देथव। तो यहाँ पास देखो संगवारी हो, यहाँ पास मैं 3 पाव के करीबन मैं दूध ले हूँ, एला मैं गरम कर दे हूँ संगवारी हो। ये 1 किलो रहिसे, लगभग 3 पाव हो गए। तो मोला ज़्यादा से वो डबकाना नहीं है संगवारी हो। अभी मैं डालूँ मैं दूध फरा ला, ठंडा होही ओखर बाद। त दूध फरा तो वैसे भी संगवारी हो गाढ़ा हो जाथे, और हमर दूध ला अगर गाढ़ा करबो ना तो अउ गाढ़ा हो जाही, अच्छा नहीं लगे स्वाद ह। तो 1 किलो दूध में संगवारी हो 3 पाव हो जा, अतके तक ही एला दूध ला रखना है। तब हे शक्कर के पारी संगवारी हो, तो यहाँ पास मैं लेथव 1 कप के पुरतन शक्कर। तो आप मन के इच्छा संगवारी हो, आप मन जितना शक्कर लेना चाहत हो ओकर हिसाब से आप मन एला ले। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से टाइट हो गए हे, देख सकथो। तब एला बनाहूँ मैं हा झारा में संगवारी हो, देख सकथो झारा ले हूँ यहाँ पास, और तेल से एला ग्रेस कर दे हूँ अच्छा से। यहाँ पास मैं ले हूँ छोटे से लोई संगवारी हो, देख सकथो, और एला इस तरीके से दबाते हुए एला करना है। ये देखो बढ़िया से, तो ये अंदर गिरत जाही। ये देखो संगवारी हो, इस तरीके से ये गिरही। तो ये देखो संगवारी हो, मैं बढ़िया से एला कर दे हूँ झारा में। ये देखो इतना बढ़िया से हो गया है संगवारी हो। तो ज़्यादा हमन ला एला नहीं डबकाना है संगवारी हो, बस थोड़ा सा ही डबकाना है, एक डबकाना डबकही, अब एला उतार देना है। तो वैसे तो संगवारी हो बिल्कुल देसी स्टाइल में बनाबो त एमा लौंग इलायची तो नहीं डाले जाए संगवारी हो, लेकिन मैं यहाँ पर डालत हूँ लौंग इलायची, थोड़ा सा ही डालत हूँ संगवारी हो। लौंग इलायची और जायफल के पाउडर है संगवारी हो, एक साथ में तीनों ला पीस देथव। तो ओखर बाद हमेशा के लिए जब भी कोई मीठा बनाथव संगवारी हो तो एला जरूर से डालथव लौंग इलायची और जायफल। त एमा एक उबाल आ गे संगवारी हो, तो गैस ला कर देथव मैं बंद। तो हमन ला अलग से आटा ला अउ ज़्यादा उबाले के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, काबर कि हमन पानी अउ आटा ला अच्छे से उबाल रहे रहेन। तो देख सकते हो संगवारी हो, बन के तो रेडी हो गए हे बिल्कुल झारा दूध फरा कढ़ी, सॉरी दूध फरा। तो आप मन लगत हे संगवारी हो, ये हा थोड़ा से फीका लगत हे, है ना। तो ये थोड़ा देर बाद गढ़ा जाही संगवारी हो, काबर कि एमा चावल आटा जो मिले हे, एकर कारण से जल्दी से गढ़ा जाथे। तो थोड़ा सा ठंडा होही, ओकर बाद आप मन के पास में दिखात हूँ एला। तो ये देखो संगवारी हो, हमर लास्ट फाइनल लुक बन के रेडी हो गए हमर ये झारा दूध फरा, देख सकते हो। तो चलो संगवारी हो, फिर मैं विदा लेवत हूँ। अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आथे तो लाइक करना, सब्सक्राइब करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।